थाती के ऐसे तू लुटावेलू। क्या बात है। दिहल पियवा के थाती के ऐसे तू लुटावेलू। गोरी गोरी चुनरिया में सबिया के लगावेलू। गोरी चुनरिया सबिया के लगावेलू। ये हमारा पिनकी से कहत बा, पिनकी से पिनकी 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 सिलोट। दिहल पियवा के थाती के ऐसे तू लुटावेलू। अच्छा आई बनी कहाँ बनी बाटी पूर्व चेयरमैन आदमी हमनी के सुनील सिंह जी और आइल हो तो तनी मंच पर चली आई स्नेह दुलार प्यार और मिलत रहला बाबा। नंद यादव के नाती चंदन जी पुरस्कार दिल बनी। आ जाए लाला भैया खाली। आ गाड़ी नंबर 0089 जवाहर यादव के गुट ड्राइवर का लिखा बा जी हार्दिक स्वागत बा। दिहल पियवा के थाती के ऐसे तू लुटावेलू। गोरी गोरी चुनरिया में सबिया के लगावेलू। गोरी गोरी चुनरिया में सबिया के लगावेलू। राजा भैया बहुत सने दुलार प्यार हमने के सुनील भैया से मिलेला। क्या भैया आज यहाँ भेंट होला हमने का आशीर्वाद लेने जा तो जोरदार ताली बजा के स्वागत हो। जय हो जय। हम तो चाहते नहीं कि बासठी आ जाते। हाँ जो ले ले बने हम मुझे खाली बनावा के बा। सुनील भैया के पैसा ऐछ के हमार राजेश भैया मिस्त्री साहब राधे श्याम चाचा हमरा के बहुत बहुत रुपया पुरस्कार देने। हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार करब। मुंह के देवे जी। आदमी हमने के पूर्व चेयरमैन इवा दिल के धड़कन जन जन के चहेता हमारा सुनील सिंह भैया 500 रुपया पुरस्कार हमरा के देनी। हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार करब। फूल हव पियवे के डाली दोसर के काहे बनावेलू माली। अरे पियवे के फूल हव पियवे के डाली दोसर के काहे बनावेलू माली। प्यार असली
सजावेलू गोरी गोरी चुनरिया में तकिया के लगालू गोरी चुनरिया में तकिया के लगालू अति प्रिय भाई हमारा टिंकू टकराना जी जन हमारे मन्नाल बजाइले उहे के भाई हैं इहो के बड़ी सुंदर बिंजू बजाइले हां खास भाई है मैं घर में कलकार हो जानी ऐसा है खास है बाबा कुछ कहत का परम मित्र हमारा सुजीत भैया रजौली से उपस्थित बानी पैसा दिल रहने है माला ले ली आदरणीय हमने के गबर बाबा अभिले 8-9 हाली रुपया भेजबा देने हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार करब हाँ 150 रुपया हमारा मन पड़ता चलिए अगला तले ले ले हाँ ए जा कमलस दे हाथी के बतिया भूलैलू यार सन हर में सजिया सजैलू आदरणीय बड़ भाई हमार संजीत यादव हुसैनाबाद संगे संगे बड़ भैया हमारा संजय यादव आ हमार संजीत भैया प्रधान बाने हम तो चाहम कि तनी मंच पर अइती रत्नेश बाबा संजीत भैया आवाज सुनत होती तनी मंच पर अइती प्रधान जी आ बड़ भाई हमार बानी ओहो संजय भैया लोग की तरह वो तने चले थे आई संजय भैया बाबा राकेश मिश्रा जी चेयरमैन पद के प्रत्याशी आ हमनी के गबर बाबा के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा कमल से हाथी के बतिया भुला के यार संग नहीं हो सजिया सजा बात काहे ना बुझलू हमरा बंडमरू भाई पुरस्कार दिल सादर स्वागत अभिनंदन बा आ गबर बाबा नीतीश बाबा के तो कबे से कहते नहीं कि आई संगे संगे संजय भैया संजीत भैया सबके हम स्वागत करो आई संजय भैया पैसा नहीं खिया मांगत राजेंद्र भैया राजेंद्र चाचा बोलाओ तनी चले लग काम बा निपेंद्र भैया कुशवाहा साउंड सर्विस हां आ सभे मित्र मंडली जुटाव तनी आ गइला काम बा खाली आई सब मंचो बढ़िया बा हम तो कुंवर जी के ताकत नहीं कहां हाछा गइनी आ गए ने के छोटक तिवारी प्रधान जी पिंडारा के माध्यम से पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन बा मतलब हमरो के दिए गो आहा आ जाई सब आ जाई यह तो श्रद्धा हो बोलले बा हे द्वार पर के नहीं खे जुटल बाप हो बा हाँ सब वो बाबा के पुण्य प्रताप बा जानी की आई बाबा आई आई मलिकार प्रधान जी सादर स्वागत अभिनंदन बा वंदन बा हमारा संजय भैया धन्य आई भैया
प्रधान जी आगे नहीं तो का दिक्कत भई जानी देखी तो आई